पहली बार हाईटेक एटीसी टावर करे गई शुरू। रायपुर एयरपोर्ट म नवा एटीसी टावर के होइस शुरुआत। सीएम बघेल इंटरनेशनल फ्लाइट शुरू करे के दिहिस संकेत। अब बड़े विमान के हो सकही लैंडिंग। श्रम आयुक्त ह औद्योगिक कृषि श्रमिक मन के बढ़ाइस महंगाई भत्ता। एक अकुशल मजदूर के घलो 393 रुपया होही दिहाड़ी। 1 अक्टूबर ले लागू होही बढ़े हुए दर। एमा अनुसूचित क्षेत्र म कार्यरत औद्योगिक कृषि श्रमिक, अगरबत्ती निर्माण अउ बीड़ी निर्माण म लगे श्रमिक हे शामिल। सांसद सरोज पांडेय के खराब सड़क ल लेके शेयर करे गए वीडियो ऊपर गृह मंत्री ताम्रध्वज साहू करिस करारा प्रहार। कहिस, सरोज पांडेय खराब सड़क के नाव म चार्मिंग फेस लेके खिंचवात हे फोटो। केंद्र सरकार ऊपर हमला करत गृह मंत्री कहिस, 2-4 साल बाद सिरिफ नाम के पार्टी रइही भाजपा। कोयला परिवहन के दौरान डस्ट ल उड़े से रोके बर प्रावधान के पालन नइ करे ल लेके दायर जनहित याचिका ऊपर सुनवाई करत हाईकोर्ट ह रायपुर अउ बिलासपुर के मंडल रेल प्रबंधक मन ल नोटिस जारी कर मांगिस जवाब। बेमेतरा से दुर्ग आवत बस के टक्कर ले स्कूल से घर लहुटत तीन छात्र के होइस मौत। त्रैमासिक परीक्षा दे के 12वीं के तीनों छात्र बाइक से लहुटत रहिन घर। धमधा थाना क्षेत्र के नवागांव कना होइस हादसा। सब्बो छात्र देवरी गांव के हे रहइया। कोरबा बालको नगर थाना क्षेत्र म सेक्टर 1 म रहइया सतीश दास महंत के घर वॉशिंग मशीन म घुसिस कोबरा सांप। फुफकारे के तेज आवाज ले घबराइस लोगन। सांप ल बाहिर निकाल जंगल म छोड़िस स्नेक रेस्क्यू टीम। ऑनलाइन लोन देवाय के झांसा देवइया गिरोह ल पकड़े म बिलासपुर पुलिस ल मिलिस सफलता। मध्य प्रदेश के कटनी ले तीन आरोपी ल करिस गिरफ्तार। आरोपी मन रेलवे कॉलोनी के एक व्यक्ति से 4.5 लाख रुपया के करे रहिस ठगी। कोरबा के दीपका म क्रेन के टायर फटे ले एसईसीएल कर्मचारी लालदास खरे के होइस मौत, दू लोगन हे घायल। दीपका पुलिस मौका म पहुंच जांच के कार्रवाई करिस शुरू। शिवनाथ नदी के पुराना ब्रिज म कार खड़ा कर नदी म छलांग लगइया बैंक मैनेजर के 2 दिन बाद मिलिस शव। एसडीआरएफ के टीम लाश करिस बरामद। राजनांदगांव के पलाश अग्रवाल रायपुर के प्राइवेट बैंक म रहिस मैनेजर, जेन शादी टूटे ले रहिस दुखी।